duck, DUCK, duck मतलब बत्तख. Kingfisher, KINGFISHER, किंगफिशर मतलब रामचिरैया. पिजन, PEGION, पिजन मतलब कबूतर. वुडपेकर, WOODPECKER, वुडपेकर मतलब कठफोड़वा. ईगल, EAGLE, ईगल मतलब चील. स्टॉर्क, STORK, स्टॉर्क मतलब सारस. पीसेंट, PHEASANT, पीसेंट मतलब तीतर. यूरेशियन हॉबी, EURASIAN HOBBY, यूरेशियन हॉबी मतलब कश्मीरी मोरा ससानी. होपी बर्ड, HOOPOE, होपी बर्ड, BIRD, बर्ड, होपी बर्ड मतलब हुदहुद. वेबर बर्ड, WEAVER, वेबर BIRD, वेबर बर्ड मतलब बया पक्षी. मोनल, MONAL, मोनल, मोनल मतलब मोनल पक्षी. ब्लू जय, BLUE, ब्लू, JAY, जय, ब्लू जय मतलब नीलकंठ. पीकॉक, PEACOCK, पीकॉक मतलब मोर. मायना, MYNA, मायना मतलब मैना. कुकू, CUCKOO, कुकू मतलब कोयल. नाइटिंगेल, NIGHTINGALE, नाइटिंगेल मतलब बुलबुल. क्रो, CROW, क्रो मतलब कौआ. ऑस्ट्रिच, OSTRICH, ऑस्ट्रिच मतलब शुतुरमुर्ग. हेन, HEN, हेन मतलब मुर्गी. स्वान, SWAN, स्वान मतलब हंस. Thanks. Please like and subscribe. Kids Learning Yard.